तो भाई, आज बनावां हां बथुए के और मेथी के परोठे। तो इस खातर एक बथुए नै धोण लाग रहे हां। धो के नै इस बर्तन में अपना करां शिफ्ट। हांडी है या मिट्टी की अपनी। तो ले भाई, ये दो बै धोवांगे बथुआ नै, क्योंकि इसमें रेता ज्यादा हो है। एक बै तो इसमें और एक बै फिर इसमें। तो भाई नू साफ कर लेंगे इसनै बढ़िया ढाल नै, रेता ना रह जा। तो भाई बथुआ तो धो के नै इसमें डाल दिया है। इब आ गया मेथी का नंबर। ये तलै के डंठल से देंगे काट, एक लो कर देंगे, ज्यादा पक रहे हैं इन जड़ सी। भाई मेथी नै भी धो लेंगे बथुआ की ढाल, दो बै इसनै धोवांगे। मेथी नै काट के गेर देंगे भाई थोड़ी, तो पक जाएगी। ये आ गई है चूल्हे पे मिट्टी की हांडी, इसमें एक गिलास पानी गेर के ना और इसका ढक्कन ढक देंगे। और ये तगाजे तै हो जाएगी भाई, उबल जाएगा बथुआ और मेथी। ले बा, अपना बथुआ और मेथी उबल गई है। और पानी तो भी थोड़ा सा ही है, और यो भाई पानी काढ़ां भी कोनी, आटा लगावांगे ना, उसमें ही काम आ जाएगा। इन्हें बड्डी परात में सड़ा लेंगे। ले भाई, यो सड़ा दिया है, थोड़ी देर में सीळा हो जाएगा, फिर लगावांगे आटा इसमें। भाई, इब पीसां हां मिर्च, इमें ली हां आपने 20 एक हरी मिर्च छोटली, और भाई 10-12 जो लिए हैं लहसुन के, ये आ गया नमक। तो नमक क्यां तै गेरां भाई, सिलबट्टा पे पिसाई जल्दी हो जाए है मिर्चों की। मिर्च पीस गई है भाई अपनी। जो यो बथुआ अर मेथी उबाले थे, ये भी भाई इसमें पीस दें एक बार। सिलबट्टे पे मिर्चा का मैं ही पीस दें इनने, मिक्स हो जाएंगे। फिर अपने आटा लावांगे, उसमें गूंथांगे, उसमें फिर डाल देंगे इनने। ये बथुआ अर मेथी भाई इस पे पीस दिए थे बट्टा पे मिर्चा के गेले ही। तो इब इसने उतार लेंगे आप ही सीधा आटा के ऊपर। यो आटा को छान लिया है। ले भाई, बाकी आटा गूंथण की बारी। पहले तो इसने आटा में मिक्स कर देंगे। यो भाई पानी इस्से का था, बथुआ अर जो मेथी उबाली। ले भाई, आटा अपना हो गया है तैयार। ये बनावांगे इसके परोठे, टेस्टी टेस्टी। भाई, परोठे के खाण खातर अपने बनावां हां बिल्कुल हरी चटनी। तो उस खातर ये लिया है आपने, यो तो है हरा धनिया, या थोड़ी सी पालक काची काची। ये है भाई अजवाइन के पत्ते, और भाई यो है हरा पुदीना, और यह है भाई मेथी, और भाई ये ली है सात आठ जो लहसुन की, और ये 10 एक ली है छोटली हरी मिर्च, छोटी ही ली है अदरक। यो आ गया अपना नमक, ये भी इसने पीसांगे बढ़िया ढाल तै। और भाई थोड़ी सी लासी भी ऐड करांगे इसमें। लो, ये आ गई थोड़ी ही लस्सी। ले भी आ गया अजवाइन वाले पत्ते, यो आ गया पुदीना। पहले इन्हें पीस दें एक बार, बारी बारी करके सारी चीज़ां, नंबर आओगा। या आ गई अपनी मेथी। ले भाई लासी गेर के नै इसने पिसाएंगे एक बार बढ़िया ढाल तै। या आ गई भाई अपनी पालक। ये भाई लासी गेर के इसमें पीस देंगे। और भाई लास्ट में अपना यो आ गया धनिया, यो ही बच रहा था और सारी चीज पीस दी है। चटनी अपनी कुछ इस ढाल की दिखने लग रही है, ग्रीन ग्रीन। ये धनिया ने भी पीस लिया। भाई अपनी भी चटनी गई है बण हरी हरी, और ले इसमें तारण लग रही है। पता है, सिलबट्टा पता है। तो यार इस टाइप की बनी है भाई, ये परोठा के लिए इसका आनंद लेंगे। तो ये अपने परोठे बनने लाग रहे, इस खातर बेलन लाग रही है अब। यो आ गया भाई अपना देसी घी, देसी घी में तारां भाई परोठे बिल्कुल। तवा हो रहा भाई थोड़ा ज्यादा गर्म, इस कारण बार बार में पलटना पड़ा, कदे जल जावे। ले भाई, परोठा अपना तैयार है। ले भाई, एक और आ गया। ले भाई, वो भी हो गया अपना। ये आ गया अपने परोठे और ये आ गया अपनी हरी हरी चटनी। तो आ गया भाई अपना एक लासी का मग्गा। ये थे अपने आज का खाना बनाया है, जो परोठे हो गए, हरी चटनी होगी, लासी होगी। ले भाई, बताइयो तमने वीडियो किसी की लगी।